सेवालाल भगवान की, जेतालाल महाराज की। आजो आजो भीमाजी बारे, कुण करिय हमारो समार। आजो आजो भीमाजी रो बाळ रे, कुण करिय हमारो समार रे, कुण करिय हमारो समार रे। आजो आजो भीमाजी रे बाळ रे। बाळ रे, आजो आजो भीमाजी रो बाळ रे, कुण करिय हमारो समार रे। हे प्रभु। ए तू सुख करता, तू दुख हरता। तारे कन प्रभु जगेरी सत्ता। तारे घरे मा फुलेरी माळ रे। अब कुण करिय समार रे। आजो आजो भीमाजी रो बाळ रे। अब कुण करिय समार रे। आजो आजो भीमाजी। अब कुण करिय समार रे। आजो आजो भीमाजी रो बाळ रे। अब कुण करिय समार रे। ए काम क्रोध मद मच्छर। ए सेवालाल, दंभ अहंकारेती लागरो डर। कुठेला काळोन टाळ रे। ए कवी अनिल हाक माररो। ए सेवा भाया। ए प्रभु। अंधकारे माई समाज पडो जेन वजाळेम लाय करता तार नामेर गरज छ। आये विघन आताणी टाळ रे। आजो आजो भीमजी रो बाळ रे। अब कुण करिय समार रे। ए सेवा भाया। ए प्रभु। तूच तारता छी तूच। हा। विश्वेरो धारा तूच छी। शाबास, पोसेवाळो तूच छी, खरायवाळो तीच छी। अन तार बिना ये पाच तत्व चालेनी। हाव। ई करविता तूच छी। हमारे ज्ञानेश्वर माऊली भजन गाया बाल। आचो बोलो। अंधारे माईती वजाळेम कु निकळे भा। हाव। हा। संतेर वाचा चाय। संतेर भजन चाय। अच्छा, अच्छा, अच्छा। कोनी क? हा। पण काई वेगो? हा। आंधळ्याच्या पुढे वाचली गीता. आणि रातचा गोंधळ बरा होता. अशी बात आ जाव। हा, खडदरी वाळो तो ब्रह्म विष्णु परेल बात करने लगो तो। हा, मोटो भजन बोलो महाराज। जळ थे छे क लागो न पाणी छे। पाणी छे। जनारो गणपती। हा, धरती कोनी वेत्ती जना काई वेत्तो। हा, खूपच। हवा कोनी वेत्ती जना काई वेत्तो। काई वेतो। सुंदर भजन बोलो, म तार एक भजन लेवाळू छु। हा। करतानी एक भजन गायर छ। आयो तो पामणो वडतानी जाय। हा। घर ठालो वे जाय रे। ए, आयो तो पामणो वडतानी जाय। वा वा। घर ठालो वे जाय। अब चाले दास दे। अब तम गर्दी कमी करो, हाथे आओ। हा। कारण की हमारो मा तो चाले नी। हा, हम तो ओतराच देखाचा। आयो तो पामाणो वळतानी जाय। केरी छ मारी, केरी हवेली। हा, हा। बोल, बोल। एक दन ठालो जाणो रे। हो। करतानी संत प्रमाण दिनेच। हा। माया माया केला। समद वाया गेला। समद वाया गेला। वा। कोनी क? हा बा। घर सोबच कना। कना। घर सोबच कना। कना। ओम मनक्या रच। जना। हा। आंगणो मनक्या सोबच कना। कना। ओन जोड रच जना। ओन जोड रच। जना। मनक्या सोबच कना। ओन जोड रच जना। हा? सोबच कना। सोबच कना। ओन जोड रच जना। जोड रच। जना। महाराज बोलच कन्ना। महाराज भजन बोलच कन्ना। कन्ना। जना पिसा दच जना। हा म्हणे रे तू ऊज बात लारोची। काई छे पिसा मिसा, काई छेनी आप। आप काई छेनी। हा। डाडीर कमारेचा डाडीर। वा। ई आंगणो सोबच कना। कना। ओ घरेम सुंदर मनक्या रच। जना। हनुज घर सोबच काई। ई घर कना सोबच। कना सोबच। जना ये माई सोनो छ। जना। जना सोबच। हनु सोबेनी। नाही तो काई छ? काई? मुठी बांधन हात पसारो। अरे भाई वा। एक दन तो न जाणू लागो रे। कारण हरिभक्त पारायण विश्वनाथ महाराज। हा। विश्वनाथ महाराज। येंदूर सामुत 51 रुपया भेटी, त्याच्या भेटीबद्दल धन्यवाद। पिसा, चांदी, सोनो, हा। धन, दौलत, माडी, हवेली। घर, माडी, सोनो, चांदी, पिसा, टका। ई हमने ना बलायवाळो अत्ता नाही। ई याडी रोपो तो कोनी? हा, अनिल भाऊ राठोड येंदूर सामुत 101 रुपया भेटी, त्याचा धन्यवाद। हा, हमारो हरिभक्त पारायण विष्णू महाराज येंदूर सामुती 51 रुपया भेटी, त्याचा धन्यवाद। चालती अजन पावेना डोळा। म्हणून कनवळा येतसे। कोनी ख? हाडका बळी तारी लकडारी मोळी, लटा बळखडेरी पुडी रे। हा। बळ जाय सेजान भेजाय कोलिया, राख हवा मावड जाय रे। आय तो पटेरू, सोडा डगरारो, करतालो करायो रे। ए भिया। सोडा डगरारो, करतालो करायो रे। बोडी रोव, बेटा रोव। हा, हा। याडी मारी चाली धाव रे। हो, हो। कतराक रुपया कमायो तम? कतरान गमाय हेता। हाव। महाराज, काई ठिकाणो छ? छेनी, छेनी। पण पिसा कतराक आय सोबत? सोबत कतराक पिसा? हा, मामा। पिसा कतराक सोबत आय? 1 रुपया। शेवट एक। आणि उई शेवटेरो रुपया। मटीलार बांधे। कतर लिदे, कतर लिदे। कतर लिदे। कराडीती कचकन काट लिदे। आणि रुपया केर? हा, ए भिया पिसावाळा जायवाळा। ए भिया मटीवाळा, तू घर छोडन चालो के लागो, मार भरोसे माडी बांधो। मार भरोसे माडी बांधो। 1 रुपया बोलो, मार भरोसे घर लिदो। हा। मार भरोसे सवाई शेकडा खादो। मारे भरोसे सगाई तोडो के लागो। म तार सोबत। आवनी तोन चातो जीवे तो ये घमंडा माईती दुसरो सोबती लादूच, पण मग पछ, हा। आखरी ताणू, हा। धन धन कीदो सारी, कीदो कमाई। सोबतेम आयेनी काई रे। हा, हा। हो। ये हमार अंबादास सुंदर राठोडे डोकरीरो पोतो, मोटो बेटा, हमारे याडीर आत्मान शांती मळ करन 501 रुपया भेटी धच, ओर बद्दल धन्यवाद छ। करन कवी अनिल केरो सेन समजान। ले लो देवेरो भगवान रे। हा, हा, हा। हा, हमारे विश्वनाथ महाराज घनोडी इंदूर सामुती 51 रुपया भेटी देत, धन्यवाद। हा, कोंडू जाधव हमार फुप्पा इंदूर सामुती 50 रुपया भेटी देत, धन्यवाद। खूब कमा लिदो मा, खूब कमा लिदो, खूब कमा लिदो। कम कमा लिदो, आप झिलकरी सारू कमा। तार तो खूब हेगो, अब हमार सामू देखनी हमसे सुकारे जानी बरका बरका। रोज बरकारेचा, रोज। रोज बरका, रोज। एक दनी घर छेनी। हा। रोज। कसे करता? कसे करता? पिसा सारून। पिसा सारू ये? हा? छेनी रे, छेनी। हा, वो। महाराज भजन बोलो। बोलो, बोलो। विश्वनाथ महाराज। आचो बोलो। हा। याडी कुंवारी बेटी सुवारी रे, ए नानी झोळी हलारी रे। ए याडी कुंवारी बेटी सुवारी रे। ए याडी कुंवारी बेटी सुवारी रे। ए याडी कुंवारी बेटी सुवारी रे। हाव। काई नाम? विठ्ठल जाधव ज्ञानेश्वर 50 रुपया भेटी दच, धन्यवाद। हनु बजेट छु। याडी। कुंवारी। बेटी। कुंवारी। सुवारी रे। हा। नानी झोळी हलारी। शाबास। सांभळ बरोबर भजन। मार सामू देखी कोरीची निस्ता। निस्ता रोज कमाय धंदा शिकरो छे। याडी कुंवारी, हा। बेटी सुवारी। अन नानी झोळी हलारी कस। हा, नानी झोळी। काई उचापती भजन। हा, डायरी ल डायरी। कोरी वेतो तो तारो बाप। कोनी वेतो तो तारो बाप। एक ते दी आयो होता जगानी। ए, याडी कुंवारी रा। हो, हो। नाही तुझे बाप होते बाळ, तेव्हा कुठले काळ? अरे आकाश छेनी, तेज छेनी, आप छेनी, पृथ्वी छेनी, पाणी छेनी। हा। हन्नो। बेटा, फर बेटा, चट चट, तार हातेम लक्ष्मी दिसरीच। रप रप फर बेटा। तार हाते माई लक्ष्मीच बेटा। हा। आत्री म्हणा कोई पिसा देनी 12:30 नंतर। छोरी धाटीदारी, फर बेटा, चट चट फर बेटा। लट लट काम करू कोण? का केरो छू म? हा। तार याडी हेती। हावडी। तानी। तांडी। तू कत वेतो प्राणी? राम, राम। तार याडी हेती न तानी। मारी याडी तानी। अन तू कत वेतो? मारो कत पत्तो र? कत वेतो म? तार बाप हेतो बाळ। बाळ वेतो मार बाप। कटकळो टा काळ। बोलणी जरा खान काई, मनच केऊ करूची काई? तू सांग ना, कपाट्या। तुला काही नाही समजत। तुला गोरमाटी समजत नाही का? तू चिलवा खात जाय, तुला गोरमाटी येते बा। चिलवा समजते का तुले? चिलवा कुठं भेटते? ते कृषी केंद्रात भेटते चिलवा। का केरो छू म अन्यानू? हा। चालती आजर पावेना डोळान म्हणून इकनवळा। येत असे। अरे अंगाडी या धरती पर कुण जन्मो? ओर शोध लगावा। तो भजन। तो रात भरेर तेरवी। राम, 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 राम। धोळो कांदा फेको काकी एखादी वेळ। हा। धरती कळगी। वा। हेगो भजन। हेगो भजन, पच ऊ सुख याडीन। हाव। जत्तारो आमने नी वातच कोनी कळ। आला कोठून या ठाया। वा। पाहिला नाही आपला मूळ पाया। शाबास। मौनी धनसुत जावया। लागला शोकामध्ये वागाया। वा। द्रव ठेवले साचुनी। काय करील कीर्ती आत्मज्ञान वाचुनी। हेवंत बाई म्हणे पुन्हा जन्म घे. घेणे लागे. जना जन्मेरो ठिकाण मळच। हा। कोनी क? हा। पार्वती म्हणे महादेवाला. या गर्भाच्या खुणा अन सांगा देवा 9 महिन्याची कशी झाली रचना हो जी। बापरे। 10 एक 10, 10 10 100। अलख जगावे निरंजनी। नव एकाचा प्रकाश पडिता. पूर्ण झाले 9 महिने हो जी, हो जी, हो जी। हा, वो तेती खडे अक्षरेती लाडच। हा। कारण याडी कुवारी बेटी सुवारी रे। ए याडी कुवारी बेटी सुवारी रे। ए बेटी केना जाणार केरो। नानी तारी कुणासी रवे। ए रोळो पटो काद कोनी। वा, वा, वा। हाव। इमलबाई राठोड, ए भेने सामुती 51 रुपयार भेटी, भेटी बद्दल धन्यवाद। और साथोसाथ आरामेती वाच। भास्कर भाऊ राठोड, घेवंडा टांडा, इंदूर सामुती 51 रुपयार भेटी दच, धन्यवाद। जत्ताणू हमने कळ कोनी। हा। वत्ताणू उघड बात हेनी। हेनी। जत्ताणू कळ जाय। शाबास, जना। एक बाई नाकेम भुरिया असणार। तमार नाकेम छ? छ, छ। भुरिया। हा। भगवान घडो। घडो। घडो, घडो। हात दिनो, टांग दिनो, मातो दिनो, मुंडो दिनो, दात दिनो, जीभ दिनो, पण कोर नाकच भुलगो। आब नाक कला घोटेम भुरिया। नाक दिनो नी। हा। कुण दिनो महाराज? नाक कुण दिनो? ओन भुलगे। अन भुरिया। सनारन सेरारेचा। भुरिया, भुरिया। काही भुरिया घडाय याडी कोर कच। पण जो घडारो छ, ओन भुलरेचा। ओन भुलगे छो। कोनी क, जेवढा बोलो घडायच। हा। ओन भुलगे। हावडी। अन केर नाम लेरेच? केर? ई मारी याडी जन्म दिनी कच न मार बाप पोसो। वा। अन ऊ? ओर छेज नी पतो कती। ऊ पाणी फेको जको। एक बूंद के लिए पूरा रो रहा है संसार, लाख बूंद गए उसका कोई न करे विचार। अरे ऊच पाणी न पाड़े है तो बापेर न याडीर काई पेरणी ताकत र। ऊ ताकत तो ओर कन छ। अन वो ताकते वाळेन भुलगे। हावडी। खुश हेगे हम। शाबास। काई याडी उंदरी बाईर पेट जन्मो ए गोबार, याडी गोबार। मुंगरार मुंगराच हो कर। हा म्हणे तू। मुंगरार मुंगरा खपकावचो। पण ऊ दिनो नी। कोनी? करा, जो घडो तारे दयेन रे। खरदरी मच कोतो। हाव। ई निकाल बीच पाणी कंतीच। काका, ई निकाल जेच पाणी कंतीच। केर कंती? पाणी कंती, पण पाणी कुण तयार किदो? छ कोनी? से बीच पाणी कंती छ। पण पाणी कुण तयार किदो? थांब रे, कुण डोकरी बोलरीच काई? कटे बिहारी, ए भिया, ए पाणी मंगाए, कटे बिहारी बिटा बलाए, कुण बांधो मुळा पारे। जो घडो तरे दया। हा, हो। एक माटी 50 लाखेर घर बांध मेलो। हा, हा। फुफी, 50 लाखेर। ईश्वर सिंग महाराज हानूच बेसेर शिकायचं तमने ना। मारी याडी छो, मारी याडी छो करन बोलू छू। हा। हळद काढ काढन कलडी ठट फेरीच हो। हा। हळद खूप सतारीच म्हणून काय? 50 लाखेर घर बनाय हमार। आणि एक माटी रस्ता पर्यंत जावं। ओन आदत। हा। घर 50ेर बांध मेलो ना, आंगेती पायरी कर मेलो न, सारी लोकून विचार। ए मंग्या। ए उत्तम महाराज। कसं आहे घर? घर कसे? घर कसे? अब लेणी देणी वाळो टांडरो। हा, शेन बियाणान पिसा देवळ, ओन कुण कोनी क। अन कुण कोनी केन पेरणी पाल। कोनी के तो पेरणी पडच। बाप रे, तार घरेन काई देखून आग करन कलो। राजा, काय तारो खर्च। पण चोट्टा एक सिंगल घरेम ले जान चापर आय कोनी। भारतीच का? भारतीच का? ए मंग्या, ए श्याम्या, कसे घर? कसे घर? हा, बाप घर एक नंबर। बाप। एक सिंगल चा कोनी पर आय। घरेम ले जान एक सिंगल चा कोनी पर आय। Get out. एक दुगड मनक्यार। पण टांडेम एकांदी मनक्यार रचच। ए अनिल महाराज, हा। घर कसे? हुड सुकाळी तार घरच कोनी जमो। अरे बाप रे, कला घरेम चाल, घरेम चाल। अतरा भला के कलागो घर जमेन, ही कुणसो आय कलागो। घरेम दुधेर चा कोनी केवाळे। बाईन केन लागो, फटकन चा कर। आणि हाव केवाळेन गेट आउट। हा, कोनी केवाळेन चा। हा, आवच कोनी कला पुरणेर पोळी कर। पुरणेर पोळी कोन पच को। तार घर का कोनी जमतो, तार घरेन कोस सकला। हा। अभी कोस केती लिकळे, इंजिनियरती लिकळेनी, बांधे वाळेती लिकळेनी, एक टिकासलन बुडकाती पाड कला। 50 लाखेर घर लोक बुडकाती पाडना कच। जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही। आग लगायवाळो रचनी, वन गमेज नी टांडे। हा। ए, 500 रुपया देवाळो वचाव कच गोना, हा। हिशोब लेला। लेला। आणि 5000 वाळो कनाई केनी हिशोब लो करन। ई 500 वाळो वचक वचक करच। ये माईर कोस काढ कोस। शाबास। जत्ताणू तमार माईर कोस लिकळेनी। वते ताणी। वत्ताणू माऊली केना को मनक्याच बनानी। हा। मनक्या बळेर वियतो। शाबास। जो घडायो तारे दयन रे। ए बडे भागेती जलमना मारो। ए मनक्या, करी देवेना तारे भुलागो। मन मारो वरे देना रे। इकडे पाय ना माकडे। इसे भरमेम छ भरमेम। घर मार, दार मार, छेळी मार, बेटा मार, बोडी मार, मार, मार। मार, बेटा मार। डोकरी आवडा गणगोतच छोडगी। सवारती बेसो बेन निकाल लाई नाही ती घरे। बेसो छो। याडी, 12 दन वेगे बेटा घरज मर रे चारे, खेतारी हानूच। लागी। ई मायार जोर छ। ई जत्ताणू माया माहिती, प्रपंच माहिती, परमार्थ साधानी। वत्ताणू सुख छेनी एम। संसार करुनी सार। शाबास। तेथे परमार्थ। वाह। संसार माहिती। सार करण वत परमार्थ हजर। हा। वाह। पण सोनो मेंगो छ रे काका। हा, बेल्टेक्स भारी वचक वचक कररो। सोनो मेंगो छ नी महाराज। 18,500 वेगो तो सोनो जना तो बेल्टेक्स खूब को। आप काई भाव छ? आप 16,000 छ। सोनो। तरी गिराईक कमीच। या बालेर माऊली सोनो रनी। गिराईक कमी। सोनेन भाव। किंमत करेच्या। हा। अन ओ माईती महाराज, हा, ए 10 इंद्रियन धोलेच्या। पछी धरावच केती? केती? केती धरावच महाराज? निरमाती साबणेती। हे, नटकळताणी जलम मळोत। उत्तम महाराज, करल हरिनाम गोविंदा रे, भजा भजा दे। गोविंदा रे, भजा भजा दे, हरी नाम गोविंदा रे, भजा भजा दे, मेरो नाम। नटकळताणी जलम मळोत करनाच काम गोविंद रे, भज भज। हो, नटकळताणी जलम मळोत करलाचे काम गोविंद रे। भजा भजा हरी रो नाम गोविंदा रे। वा, वा। भजा भजा हरी रो नाम। ए आकीती शुद्ध रेणो। ए हातेती धरम करणो। ए भिया, ए आकीती आचो देखाणो, ए हातेती धरम कराणो। नामेती धरावचे धाम गोविंद रे। भजा भजा। आहा! ए शरीरे पर 80% पाप आकीती वच। या किती? देखो। 80% पाप वच, 80%। आणि 20% कर्मकांडेती वच काका। पच आकी कस रेणो? नजर आच रेणो। रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. काई मनक्या छ? हा। रावणा आवडा बोलो केती नासो काकी? केती आकी। ए भुरियाळ काकी। आकीती। कोण काई केरोची काकीने हळद काढ काढन शेतनी। एवढी फरज मग तू एवढी फरक। एवढी जोज मत तू। हा। पेटे माई काळ तारे गळे म माळ। ए मुके माई भजन टाळ। ओदी घडनी तो ना रे आराम गोविंद रे। भज भज। आहा! आपणो चालच काई? आपणो कती चालेनी। आपणो कती चालेनी। एक दन म घर गो काका। हा, हा, हा। हा, म एक दन घर गो न मार घरे बापडी। कशेन कीची घरेर वात महाराज? एवढी तारीख लागरी आपणेन एक एक आब। घरेर अंधारो कशेन काढीची? हा, मार घरेर बाई दुरेती देख लिदी न मन केलगी, याडी, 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 काई काळो भूर पडरो जे क लागो तू। कपडा भेरे न काई लत्ता भेरे। थांब नी रे तू। काई काळो भूर पडरो, काई कपडा भेरे क लागो तार। हा। हांगोळी कर, हांगोळी कर। लगा, लगा, लगा। उतार कपडा। हांगोळी करेन कपडा वतारे दिनी, खिशा माईर काढ लिदी। हा, शेतलाशी लेलदी। अन दुसरे दन काई कचक कनाचक लाग तारीख मग रे वा। हा। बरोबर छ महाराज, पण दुपतार भेसीर कोई भी। चारो घालच। जत्ताणू बीज आनी। हा। संगे मायनी। शाबास। वत्ताणू तारो उद्धार वेनी। वेनी, वेनी। असे पिसा कोटीती रुपया कमा लिया। हा। पण शेवट तार बीर बी तार सोबत आईनी। आईनी। तोन फुकच कोण? माऊलियान। गामेवाळ। तम? आमदार, खासदार, मंत्री। एखादी आमदार। महाराज। तोन फुकेवाळो तारो बेटा। तार स्वतःला जावले। अन का फुकच ओर कोई कोनी विचारे आबेला। हा। आबेला कोई विचारे की बा बेटान अग्नी का लगाडच? हा उत्तम महाराज। काय महाराज? आय तो एक एक वात आब एवढी। के ना? ए वर धोती रकाडून वर धोती मात। वर काही छु। कालेरो पिलाच मार सोबतेरो। काही जायनी कुदकुदन पिसा मांगरो तो। ला। आजी सर। हा, सुदाम राठोड, शिक्षक साहेब, ए याडीरो पोतो एंदूर सामुती 101 रुपया भेटी मिळत, धन्यवाद। हा, अनिल राठोड, ई फॉरेस्ट खाते माईर, यामनेन जे घडी घडी फोन कीदो महाराज, तमने नावणा गच ओंदूर सामुती, ए याडीर पोतो 101 रुपया भेटी देत, धन्यवाद। आखरी टूक बोलेवाळी छु म। हा। हा, केल्याने होते. आधी केलेच पाहिजे. अंगारी करुणा घे. आन पच काम हे पूर्ण महाराज. पच वच काम. हाव। जेताणू तम काम कोनी करो। शाबास। वताणू काही मळेवाळो छेनी। ये सारू। हा। कवी अनिल केरो सामळो भजन। ए भजनेती सुत वे जाव मन। ओती घरी चारी धाम गोविंद रे। हा, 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 शुद्ध मन रकाडो, माऊली केना को शुद्ध मन। एकमेके बद्दल भावना आची रकाडो, एकमेके बद्दल आचे विचार रकाडो। काही महाराज, काही सुंदर बोलो। वो छोरा बोलो भडान, वो पर तू केन लगो। वो मस्तंग को बिचारो एम लेन आयो तो बा। काही बेकार को। अन वन खोण एम I नी। तू देखो कोनी हो ना। एमेन मारकन पाच वणा आन चल गेचो। पाच हातच कोनी लागरो मवन। हा, काळे मणक्यान जास्त जोर मार। थांब नी रे तू। काळे मणक्यान लेन गोरे गोरे देखो। हा, हातारोच कोनी फुपी। एम आयो की मार हातेम झान लेन भजन करू करू। शाबास। अर भजन करू रोज कची। जाय तो भजन होय तो। भजन। पाच वणा आव गेचा। हा। काळेन आय देरो कोनी। अन काळ एक डाव झडप मार लीदो। शाबास। पण निंदेम सोगो। तोन वटान ले जायन काही हरकत छेनी। करतानी तोन जर टाळलेर वे। हा। कोनी क? वाह। भजन कत लक्ष रकाडो। वाह। कोनी क? हा। एम आवच कत? कत? कत आवच एम? दारू पिल्लो। हा। सोगो, एम लेगो। निशा कर लीदो, सोगो, एम आवगो। M, M. M आचो नाकून आगत पच। M. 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 M काही नाकरेचा? काही? ससिया एम। हळणी M. Boiler M. Pottery M. उदबत्ता एम। उदबत्ता कळत तो। आता जर भुंजे तो वासेती शेजारी बाटी खालच। ओर नाम बुंबला बोलतो तो हेमला। सूर्यभान चव्हाण एम। सूर्यभान चव्हाण म्हणजे? सूर्यभान चव्हाण, ग्राम स्वच्छता अभियान सूर्यभान चव्हाण। सूर्यभान चव्हाण म्हणजे? म्हणजे? डुक्कर। इचिलिंगी एम। यम, पतले जायनी काही यम। हा बा, इचिलिंगी कळे नी महाराज। हा, फक्त एकच करो तमार कन यम जर आये, तो एक भजन शिकलो मार। राम कृष्ण हरी विठ्ठल नारायण रे। हे राम कृष्ण विठ्ठल हरी नारायण रे। हा, हो। राम कृष्ण विठ्ठल हरी नारायण रे। करो हरिरो भजन। हा। म एक दन हानूच भजन करो माऊली। डवरा हकाळरो। भजन चालू। भजन करो। 500 नोट सापडी। थांब नी। परती चार पाच कागला आये। वोई कुदेला। वाह। म भजन कररो। कागला कुदेन लगो। कागला कुदेन लगे। हानू भजन करतू करतू परती कुत्रा आये। कुत्रा आयो, वोई नाचेन लगो। भूको। भजन किदो। मिनी आई। हाँ। हाँ, मिनी आई, वोई भी। कागला भी। वोई बोलेन लगे, कुत्रा। पण तोन मुंडो वेताणी भजन करेस नी। लाई आई। थांब रे। तू मनक्या वेताणी भजन आयनी तार मुखे माई। पशु भजन करच। पशु भजन किदे। अन बोलो। बोलो। कुणसो? काई? हरि नारायण रे। करो हरिरो भजन। भजन। हा। कोनी का? हा। राम कृष्ण विठ्ठल हरि नारायण हरिरो भजन। हरि नारायण रे करो हरिरो भजन। चार खाणी माईती, ए भिया, ए पाच वाणी बोल, परावा जाती तू भजन भिया करा, होत भगवान री आवत। करो हरिरो भजन। ए ज्ञानू। करो हरिरो भजन। हो, हो, हो। पाच वाणीच पाच। परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी, अनुर्वाचा। परा म्हणजे सुट्टी। परा म्हणजे सुट्टी। आत्तेती धोनी छोडो। परा, पश्यंती, मध्यमा, वैखरी, अनुर्वाचा। वैखरीती आपण भजन बोलरे छा। हा। अब कुणस वाणी चालू छ? वैखरी। पण परा कनती तो लाव भजन। वाह। परा कनती लाव गे नी। वाह। काई वच मालम छ काई? काई? हा, निद्रा माई। ए चैतन वच। ए चैतन ती जरा जागे छे। फुकटे तेरी येई जलानी रे, करो हरिरो भजन। ए राम कृष्ण विठ्ठल। करो हरिरो भजन। हाव, हाव। करतानी चैतन्य जागे करता भगवानेर भजन। कारण आखरी तर हात ऊंचे करून भगवानेर नाम। राधा, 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 राधा। ई चैतन्य बणाव रे जड छी, भाटा छी, भाटा। मन काई करो छी ओवडी कनी। मार लार का लागरो छी हात दोन। પછી भाटान चैतन्य। 100-150 रुपया जास्त देसतीन मरमर करू। काई काका? हाव नी। हा। कारण ई जड चयन चैतन्य बणाय करता। वा। मारी याडी एकच गीत गाई। गाई। कुणसो? काई गाई रे? हा। तारी एज नणदे ना सोबेनी साजेनी मारोडी भावजो। असो काया दिनो छ रे, काया सोने की, सोने की। बार बार नहीं आने की। आवडा कायान तू बरबाद किदो। हाव। मत करतानी आखरी टुकेम कुचू। ई वेळ छेनी गमतेर जागा तीरते। ए, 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 ए। हा, हा, हा। याडी चलेगी छ दुखे डोकार छ। ई वेळ छेनी गमतेर। जागा तीर्थेर। तेरवी मनायर छ। हा वा। आणि एर नंतर अब हा। नाम सुचाय, ओर नंतर म तमार तेरवी पर भजन बोलेवाळू छु। वा। सेवालाल भगवान की। जय।